नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके हिंदी ट्रैक पर भोजपुरी जाड़ा स्पेशल मीटर और बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतनी भैया तो जाड़ा में एकदम बच जाई गाना। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होकर लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाई। डिस्क्रिप्शन में अपन नंबर दे दिले बानी, रउआ कॉल या व्हाट्सएप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज लागी, मीटर रउआ के व्हाट्सएप के जरिए फुल संग मिल जाई। तो कहल चाहब कि चैनल पर पहली बार आयल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो बहुत पुरान गीत रहे, अरे लड़की मुड़ मुड़ के मारे अखियों से गोली, लड़की मुड़ मुड़ के मारे अखियों से गोली। यह लय बा। लेकिन देखी कैसे मुखड़ा गाओ के बाटे कि काहिल मुँह लट कइले बड़ राजा, दिलवा बेचैन तनी बहिया में आजा। ए पिया सुन ना, काहिल मुँह लट कइले बड़ राजा, दिलवा बेचैन तनी बहिया में आजा। घुस के रजैया में सैया जी लूट लहन मजा, घुस के रजैया में सैया जी लूट लहन मजा। काहेला मुँह लट कइले बड़ राजा, दिलवा बेचैन तनी बहिया में आजा। घुस के रजैया में सैया जी लूट लहन मजा, घुस के रजैया में सैया जी लूट लहन मजा। तब भैया मुखड़ा लेके उपस्थित रहनी। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिलत नहीं अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।